ना हटाओ तो देखी गोश्त के कलर काला दोनों जगह पहले बोल रखो वो तो खाइए ले हम कहे कर रखा कि सब खसी रही नु बकरी नानू फेट रखा कपूर हमरा झूठ बोले से कोनो फायदा बा हमरा आंख के सामने चलो कोटी का टाइल अच्छा वो तो खाए में पता लगी बकरी रखी खसी पपीता जायफल वो खस्सी के गोश्त में साला हां साला खा से पहले गोश्त देखो तो गोश्त का नजर लग जाई साला खस्सी नु खेले बानी बकरी होई त गाड़दा और आदम गाड़दा बकरी काहे फेटले बारे रे साला ए तोरे कहला से बकरी हो जाई अरे साला ये पपीता जायफल काहे रखले बारे रे साले को पहले कहले नहीं बकरी ना होके के चाहिए तय जबरदस्ती बकरी किया होता सारे गोश्त के काट रहा उलिट आ गीत सारे जगह मारल जाओ कथि के आला बा तू खस्सी में बकरी फेट के खेबे पहुंच जा